नाचे कर मन पगलाइल बा। आइल बिया नाचे कर मन पगलाइल बा। कोरोना वायरस एकरा लहंगा में समाइल बा। कोरोना वायरस एकरा लहंगा में समाइल बा। गोरे गोरे गलिया पर लोग पगलाइल बा। गोरे गोरे गलिया पर लोग पगलाइल बा। कोरोना वायरस एकरा लहंगा में समाइल बा। कोरोना वायरस एकरा लहंगा में समाइल बा। कोरोना वायरस चोली में एकरा लागल बा योगिया। दुनु जोबन गरमाइल बा। घोड़ी पर बावे लागल निशाना। लहंगा के भीतर समाइल बा। चोली में एकरा लागल बा योगिया। दुनु जोबन गरमाइल बा। घोड़ी पर बावे लागल निशाना। लहंगा के भीतर समाइल बा। चाइना के माल हो यही से गरमाइल बा। चाइना के माल हो यही से गरमाइल बा। कोरोना वायरस एकरा लहंगा में समाइल बा। कोरोना वायरस एकरा लहंगा में समाइल बा। लाले लाले ओठ देखी लोग पगलाइल बा। लाले लाले ओठ देखी लोग पगलाइल बा। कोरोना वायरस चोली में एकरा दू गो फ्यूज भइल बाटे सब यूज रे। लहंगा उघार के डाल दे दवाई। 12 बल्ब के फ्यूज रे। चोली में एकरा दू गो फ्यूज भइल बाटे सब यूज रे। लहंगा उघार के डाल दे दवाई। 12 बल्ब के फ्यूज रे। पप्पू परवाना सुनील पगलाइल बा। पवन कवि कुलदीप पगलाइल बा। कोरोना वायरस एकरा लहंगा में समाइल बा। कोरोना वायरस एकरा लहंगा में समाइल बा। कारी कारी अखिया पे गुरहु पगलाइल बा। कारी कारी अखिया पे गुरहु पगलाइल बा। कोरोना वायरस